घर हवा में ले भाग क्या गलू का है? बादाम करूंगी। बादाम? हाँ। चिनिया बादाम फोड़े के टाइम बा। बादाम हगूंगा। मैदान करबू? हाँ। तो मैंने हगाला खाती इतना रोवे के ढेला रख के हम बैठ के ऊपर। हो तो बचना भइल बाड़ू। हां गोइल बाड़ू होने त ढेला रख के हगे न सब उहे भइल बाड़ू तू। हम ओसई हगे नी कबो जिंदगी अबो हम ते अगर जाइम पड़ी तो ओसई ए सारा वारी एकदम हम कैसन मेहरारू से बियाह कले हनी। लेकिन हम ना करेंगे जी उधर घर में उधर हम खाना में खा जलाओ मस्त उधर घर बा कितना दंदो ना खाना खाए वाला व्यवस्था दूसर बा दूसर घर बा हगे वाला दूसर।